प्रेम गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बर प्राण ल निछावर कर देथे, त सुहाग अस, तोर बर नी करही का। लेकिन उही दे रात दिन आधा रात के आना, हे नी, मंद मउहा पीना हे, तमाशा करना हे, तब कहाँ कोन चाहिए बताओ? आजकल उही चीज बढ़ गे हे ज्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाव। अउ बहू बेटी मन घलो, खंडहर हे तेल महल बना, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना। ता अब बहू बेटी रांधे गढ़े सीखो, रांधे गढ़े घलोक बने सीखो के, पढ़े ले कहीं नहीं होय, जीवन में गढ़ना घलोक जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बहुत पहली बात हे। हाँ, ये गुरुजी गाँव हे नी? हाँ, वो जम्हड़ के, पिथोड़ा जम्हड़, हमर डहर पोस्टिंग हे, त फेर इधर आथन तब आथन, इधर इहिंचो ल गे हे काते जम्हड़। हाँ, इहिंचो ल गे हे जम्हड़, ओकर बरात आए रहे, कहिके बतात रहिस मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो वो अघरिया के पारा हे, अघरिया। हाँ, वो लड़की रांधे गढ़े ज्यादा नहीं जाने गा। अब गे रहिस हे, त ये लाल भाजी भूंज डार, ओकर भाई मन ले बर आइन। अउ ओकर भाई मन ले बर आइन, त ओमन खवइया पियइया आय बिचारा मन। हाँ, त काला लानो कथे, त वो सफेद आलू लानिस होही। समझे? दुकान वाला आलू, वो सफेद वाला। हाँ, अब जान डारो, मैं नहीं कहत रहा। अब इधर रांध दे कि तो बिचारी रांधेच नहीं हे कभू, ता, हे नी? अब भाजी ल कइसे करो? अरे, निमारे ल पोइल ना वो। उसने रांधबे दई कि, तो उसने रांधबे कि, ता वो सफेद आलू घलोक पोइल दिस ओ। अब पोइलिस ते गलगल तरी डहर बोहा गे कथे वो। हाँ, बोहई ता, अई देने आ कथे, भाजी सन दिस भात, अउ वो लाने हो तेला बा। वो तो कहाँ माँ, अइसे पोइले सरी गंवा गे, खराब हो गे रहिस कि। वो आलू सही समझिस होही। हे दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गलत चीज बर नहीं कहत हूँ भाई, एला बनाओ, ओला बनाओ कहिके। उदाहरण के बात हे, अघरिया परिवार में उसने होय रहिस हे। अउ 2 दिन उहाँ ल मत मांगो रे लड़की, उहाँ के छोकरी मन अंडा ल वहा पलसुल में पोइलथे कहे। ता 15-20 साल पहिली के बात हे। हाँ, वो गाँव हो गे रहिस हे, उसने हाँसे, बरात वरात जाए ता, इहिंचो के मन उसने पोइलथे का जी कहे, गोठ हो गे रहिस हे। ता, त बहू बेटी मन हा, हे नी, गृहस्थ जीवन एक घर ले दू घर जाना हे तोला। मइके में ना, बेटी मन राज रानी हे, हे नी? हाँ, मैं खाओं माँ, कथे जान खा बेटी, तोर घर तोर दुआर, ते खा तीन जुआर कहे। मइके में रही सब राज रानी बेटी मन, कइसे? अब उही ससुराल में चल दिस ता विपरीत होथे, सब ला खवाबे तब खाबे, उसने होथे नी। धुन तुमन पहिली धड़क देथे, नहीं भाई, सब ला खवाबे तब खाबे, कइसे? जे मन चुप्पे हे ते मन धड़कत तइसे लागथे मोला। अब का करना हे दई, हम तो पहिली खा डारथन ना, गैस सिलेंडर कर धमका देथन कहीं, उसने देख डारही नहीं, गोठ हो जाए, खबड़ी हे। सब ला खा लेथे बहिनी, त हमन ला देथे कहे। त बहू मन लक्ष्मी हो। कइसे? तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, खंडहर हे ते महल बना, हे नी? लक्ष्मी बनो अपन अपन घर के। हव। खंडहर हे ते महल बना दे, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, वो सास ह गोठियाए तोर बारे में, जब ले हमर बहू आए बहिनी, हमर घर धरता धरत परता परत हे, हे नी? अब्बड़ सुंदर रांधथे, मैं तो वहाँ कटोरी ल चांट देथों किही तब, अतका नहीं किही ते का मतलब? त कहाँ पाबे? आजकल लक्ष्मी बनो, लक्ष्मी। कई झन तो चोट्टी हे। हे नहीं, कई झन सोच में पर गे हे, मैं लक्ष्मी हूँ धुन अउ कहीं आवत हे। कइसे करबे? करमे नहीं बने, कहाँ के लक्ष्मी गा? त करम ल बना के रखो, चोरी नहीं करना। घर वाला फुरपेंट ल हेर के टांग दिस, ते 500 गायब। कहाँ हे मैं 500 रे? कथा मन नहीं जाना तो लंदरा फंदरा, अउ उही लंदर फंदर करे। त उसने में थोरे लक्ष्मी बनबे। ता जेमन ज्यादा हाँसत हे नहीं, तिकरे ते जानत होही। अई मैं बाजार के दिन करे रहे हों, अभी कइसे होगे कही। ता, त उसन नहीं, भाई पति च गा, ओकर आगू में हेर ले, ओकरे बर तो तोला ना नहीं धन ला राखे बर, हे नहीं? हाँ, लेकिन आगू में राखा। बाल मुकुंद पटेल गहना खार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होए, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। नारद जी पहुंचे लग गे, भगवान नारायण के दरबार पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण नारायण। अउ नारद जी पहुंचिस हे तो विष्णु जी कथे, "आव, आव नारद, आव।" एकरे तो माया हे, सब ला भगवान जानत हे, हे नी? कहे लगे, "कइसे आए हो?" कथे, "एक दिन बर तोर रूप ला मोला दे देते प्रभु।" "काबर जी?" कथे, "मैं छोकरी देख के आए हंव।" अइसे कहा। "काली ओकर स्वयंवर हे, अउ तोर ले जादा सुंदर नइ हे कोनो, त एक दिन बर तो मोला दे दे, वो कन्या मोला मिल जाए," किहिस नी। भगवान हांसे लग गे, "नारद, जेमे तोर कल्याण होही, उही काम करहूं मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी का कहत हे, मोर रूप ला दुहूं कहिके नइ किहिस ओ, त का किहिस? "जेमे तोर कल्याण हो जाए, उही काम करहूं," किहिस, अउ हाथ ल अइसे करिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहि कइसे देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बानर के रूप दे दिस भगवान ओला, बानर, बेंदरा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विजय कुमार नायक जी के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। आज 200 मिलही तइसे लागत हे। हे नहीं? आओ, काली एक झन 500 शुरू कर दो, हे? आओ, तहन 2500 दी। हाँ, 200 रुपया विजय कुमार नायक जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक जगह उसने कथा म गे रहेन गा, सोंढू बांध जानथो नहीं, सोंढू, सोंढू, राजिम गे हो नहीं? राजिम, राजिम मेला हो। अब वहाँ तीनों नदी के संगम हे, महानदी, सोंढू अउ पैरी। त सोंढू नदी में सोंढू ह बांध, अउ ओकर मेचका गाँव हे, वहाँ भागवत चलत रहा। त रात के कथा में गे रहा, हे नी? अउ कथा चलत रहा, त एक झन पिए रहा, थोक थोक पी डार रहा, अउ 200 के नोट ला एके में लपेट दे रहा, 100-100 के दू ठन नोट ला एके में, अउ लपेट के नानी 100 चढ़ाई, त 100 रुपया जय बोला, मैं का जानों में लपटा हे कही। हाँ, जय बोला 100 रुपया के। हाँ, ओतका जुवार तो निपट गे, बिहनिया बांधा म नहाय ल गे रहा, तिहाँ चल दिस ओ। "हे महाराज," कथे, "काय? तिही कथा बोलथस?" "हाँ भइया, मिही त बोलथों जी।" "त काली में पइसा चघाय हंव।" "वाह।" "त जय बोलाय का गा?" "वाह, ओमे 200 रिहिसे।" "जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे," किहिस गा। हे नी? हाँ, बिहनिया टमड़ी सोई, "अरे, मैं सब बोल दे पारेंव ददा।" अइसे कहि त होस हवास रिहिस ओकर पियइया के, त पियइया मन सब ल जानथे, भोरहा मत रह। हाँ, दू झन पी डारही, तइसे नत्ता गोता बन जथे। हाँ, त सग भाई नी बने, तइसे बनथे ओमन। दू झन पी डारही ते, हाँ, तोर बाबू, मोर बाबू, भइया कहा। त तोर बहिनी, मोर बहिनी ए, तोर दाई ह मोर दाई, तोर मौसी, मोर मौसी ए, तोर भांची भांचा मन, मोर भांची भांचा ए जी, सब बोलत बने गोठियाथे का? अउ काला पिए हे कथत, कहीं गड़बड़ हो जाही त कइसे करबे गा, पी डारे। ओ जान सुन के उसने करत, तमाशा करत हे। सब ल बने गोठियाथे, एके ठन ल कार बिगाड़े, एको झन कथे का? पीथे तहन, तोर घरवाली, मोर घरवाली कहिके, उकर मर्डर हो जतिन दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल जानथे ओमन, त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी ल देखथे त फेर बउरात रथे। हे नी? 100 रुपया ल कइसे जान डारिस ओ? अरे, 100 रुपया जय बोलाय, 100 रुपया बांचे हे कहि। अरे, कई ठन बात रथे उंकर मन के, भाई, देखो, ये चीजें ल ग्रहण मत करो, जे बर्बाद करे काम करथे। त जात हो, ले काली संग के रहे अउ दाई। बूढ़ी माता मन कतक जुवार ले नी सकन बहिनी, चल, दोनों झन कही त, दोनों झन एकदम पेटेंट दोस्त हे, तइसे लागथे। हाँ, चो जात होही, दुए झन जात होही। त ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा, सबो तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबो। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी ला बानर के रूप दे दिस भगवान। हाँ, विष्णु जी हा, नारद जी विष्णु जी के रूप ला पा गेंव कहिके दौड़े लग गे गा। कहाँ? का नाम भैया? गजानन भैया कोर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर स्वयंवर लगे रहय, वो तो माया ए। हाँ, ओ राजा मन बइठे रहय गा। यहू जाके घूम बइठ गे, त उहाँ दू झन शिव जी गन गे रहय, गन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू मन देखत हे, अभी बेंदरा के मुँह रहय, ते सब राजा देख देख के हाँसे, त नारद का सन, मोर सुंदरता ल तुमन पहू रे कहात हे। वो तो निकलही, मुँह चले जयमाला पहिरे। अउ दूसरा मन हाँसे, हाँसे हाँसे मंतर, अइसे हाँसी हाँस, त सामने वाला घलोक प्रसन्न हो जाय, अउ आपो प्रसन्न हो जाय। अब ते हाँसत हस, अउ दूसरा ल दुख होत हे त, उही हाँसी हाँसी टोंटा के फांसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी, नारद जी ला भासे नहीं हे, बेंदरा बने हे, मोला देख के हाँसत हे, हाँ, मोर सुंदरता ल कहाँ पहू तुमन। अउ निकलिस गा जयमाला धर के कोन हा? अइ नी, विश्वमोहनी। हाँ, अउ जयमाला धर के निकलिस ते सब राजा मुड़ी ल गड़िया दिन। लक्ष्मी जी ल कोन देखही? अउ जयमाला धर के निकलिस हे, सब राजा मुड़ी ल गड़िया हे, त नारद देखत हे ओला। हाँ, त बगल में रहय सखी मन ते कथे, "ए विश्वमोहनी, ए विश्वमोहनी, काय? देख ने, तोर स्वयंवर में बेंदरा घलोक आहे," कहिस गा। अउ अइसे देखिस ते हाँसिस ओला देख के, ओ खुश हो गे नारद, "ओ तेरे मोला देख के हाँस दिस," कहा। त हाँसे हाँसे में फरक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता घुरव पटेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जयमाला धर कइसे चले लग गे, त नारद जी कथे हाँसे बर हाँसिस, लेकिन जयमाला ल कइसे नी डारिस? फेर हाँ, बीच में आके बइठ गे। ओला गन मन देखत रहा, "ये बेंदरा काबर पुचुर पुचुर करथे जी? ये कर ले, वो कर।" एक घांव तो रिजेक्ट हो गे हे भाई। अउ फेर अउ आगू म आके बइठा। त सब झन देख के ओला हाँसे, गन मन रहय तहू मन हाँसे। हव, ये बंदर का जाने अदरक का सवाद कही। ये बेंदरा ला तोरे, हई नी जयमाला पहिरे भाई, घेरी बेरी आगू आगू म आथे। पूरा घूम डारिस, विश्वमोहनी के आगू आगू म जाके बइठिस, त आखिरी में विष्णु जी प्रगट रहय गा, ओकरे ऊपर जाके जयमाला ल डार दिस, "लक्ष्मी नारायण की जय हो।" अइसे कहि जयकारा होय लग गे दादा। हाँ, नारद क्रोध में भर गे, "अरे, तोर रूप ल मैं अपन मांगे रहेंव, मोला देबे कहे। तैं नारी के सुंदरता म तैं आसक्त होके स्वयं ही आगे।" अइसे कहा त आसक्त कोन हो हे अपन? भगवान के लीला ल का जानबे तैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सब अंतर ध्यान होगे, कहाँ के उहाँ शील निधि राजा अउ कहाँ के श्रीनगर, कहाँ के उहाँ स्वयंवर दादा। लक्ष्मी लेके भगवान बैकुंठ आगे अउ नारद ल क्रोध होगे। तब तो कहे लगे, गन मार रहा हे ते मन कथे, हाँ, बेंदरा ल कोनो जयमाला पहिरही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जल में देखिस अपन मुंह ते सही में बेंदरा गा। घुसिया गे नारद, हाँ, मोला ते बेंदरा बना दे, अउ नारी ल ते लेगे। हाँ, क्रोध होगे नारद, अउ बैकुंठ जात हे भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी आत रहे ते कहे लगे, "आव, आव नारद, आव," कथे, कहे लगे, "छलिया, मैं एक दिन बर तोर, है नी, हव स्वरूप ल मैं मांगे रहेंव, ते मोला बेंदरा बना दे, अउ ते ओ नारी नान दे, जा मेरा श्राप हे।" वो नारी बर जइसे मैं तरसत हों ना, तइसने वो नारी बर एक दिन तहूँ तरसबे, वो नारी तोर से बिछोह हो जाही, छूट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोला बेंदरा रूप बनाय हे, जा वो बेंदरा तोर सहायता करही कहि दिस गा। भगवान नारायण हाथ जोड़ लिस हो, भगत के, हे नी, जीवन ला बचाय बर मोला श्राप ह स्वीकार हे नारद, अइसे किहिस अउ माया ला अपन सकले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। लइकापना ला गंवा डारे खेल में। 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 जवानी जरगे जी काम के डबका तेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, तो माया सकेल दिस तो नारद जी ल बड़ा दुख हो गे। प्रभु, मैं आप ला श्राप दे पारे हूँ, कहे लगे नारद, हव, काम के मन में प्रवेश रहिस, अउ उही काम ला निकाले बर मैं अतका बड़ रचना रचे, मैं तोला श्राप दे देंव महाराज। कहे लगे संत मन के बानी सफल बनाए बर ना मोला मृत्यु लोक जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे तुही मन भगवान के भक्ति ल भुला जहू, त कइसे दुनिया चलही जी? त तुंहर बर हम अवतार लेबो, हे नी? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। हाँ, तुंहर मन के सेती मोला अवतार ले लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बानर केहे हस ना, जा बानर तोर सहायता करही कहिके, त मोरे लइक ला झलोक लेगहूं बेंदरा बना के किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरे लइक ला, हाँ, त उही तो हनुमान जी हे। हाँ, राम विष्णु जी राम के नाम से अवतरित होइस। हाँ, त्रेता में मनु अउ शतरूपा तपस्या करे रहिन कि तोरे जसन पुत्र मिल जाए, अब मोर असन मिहिच हो दाई, अउ तो दूसरा नहीं, त मिहिच बेटा बन के आहूं। त अयोध्यापुरी में मनु महाराज दशरथ के, हाँ, अंश हे अउ शतरूपा कौशल्या माता हे, जे हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, जे धरती में बइठे हे ना, वो धरती के बेटी कौशल्या। चारों जुग में छत्तीसगढ़ नाम कमात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बइगा कहाँ के? जे बाल बच्चा देवाथे ते श्रृंगी ऋषि, हमर छत्तीसगढ़ के, हे नी? हाँ, 14 बरस बनवास में 12 बरस बनवास ला ना राम जी हमर छत्तीसगढ़ में बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि आश्रम हमर छत्तीसगढ़ में। सीता जी लव बनवास होइस ना, त तुरतुरिया वाल्मीकि आश्रम में सीता जी रहिस, अउ लव कुश के जनम ह हमर छत्तीसगढ़ में होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के ममा गांव झलो के, हे नी, वाल्मीकि आश्रम झलो के इहिंचे, श्रृंगी ऋषि महात्मा झलो के इहिंचे, कौशल्या माता झलो के इहिंचे के, 12 बरस बनवास ल झलोक भगवान इहिंचे बिता हे, त नानमुन भाग्यशाली हन, ये धरती में हमन जनम ले हन ते। अउ छत्तीसगढ़ में जतका राम कथा होथे, ओतका अउ दूसरा प्रांत में नइ होय। शंकराचार्य के बानी, शंकराचार्य कहि दिस, देखो, हमन विदेश में कतको कथा पढ़न, अउ जब तक राम कथा हम छत्तीसगढ़ में नइ पढ़बो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती दूसरा धार के मन इहाँ आए बर मरत रथे। त कथा बोले बर अभी बागेश्वर बला रिहिस मोला रायपुर में। कौन है कामता प्रसाद? कथे, ये है कामता प्रसाद। का तुमन हमर गांव में आए बोलत रहू? अइसे कहे। त ते छत्तीसगढ़ के सालिक भगवान ददा, कथे, बने कहाथस ददा, हमर भगवाने करिया त हमन कइसे रहू? त वो मोर जात ले भोजन नी पाय रिहिस। मोर दतरेंगा में कथा चलत रहिस, तुंहर गांव चलत तइसने, 3 दिन के रायपुर दतरेंगा में। अउ कथा चलत रहिस, तब 2 बजे आना है आप ला, त 2 बजे तो कथा चलत रही महाराज। त समिति वाला से बात करिस, ले भाई वो दिन के रात में करो, मोर करा रही कही। त दरबार लगा रहिस ते मोर जात ले भोजन नी पाय रिहिस। अउ गे हन त उतरिस हे, हाँ, अउ पाँव दूसरा ले छियन नी दे, लेकिन कहाँ के, एला कइसे छियन नी दी? छियों तहन सालिक भगवान ददा तेहा। हाँ, अइसे कथे, ले ठीक हे भाई, हमर भगवाने करिया त हमन कइसे रहू? शंकर जी ल देखबे त करिया, राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, त ओकर भगत घलो करिया। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब एके संग भोजन, वो तो चना मना कहीं कुछ में बने बने भात दिही कहात रहे। हे नी, कहाँ को तो चना मना अनार अनार ल खाथे, लेव खाव कथे, दे भाई, वो तो मोला चना मुर्रा सही लागिस, अपन ह झड़िस, महूं खाएं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिलीप षडंगी ल भेज दिस, जा ते गात रबे, आमा पान के पतरी कहिके, मोर सा नहीं कहिके। अउ गाना गात रहिस, ओकर बाद फिर हमन गेन संघरा दिया जलाएन अउ बइठेन, सौभाग्य हे मोर, ओतका बड़ संत के सानिध्य में मिलिस। अउ बोले के मौका, अउ 10 मिनट के मौका रहिस मोला, 10 मिनट के 45 मिनट झेल देंव महूं। वो तो भुला गे। 10 मिनट बोलना हे आप ला कहे रहिस अपने हा, कहाँ के 10 मिनट, वो तो 45 मिनट, वो तो भुला गे। हाँ, दूसरा बताइस ले एक चुटकुला अउ कथे, ले ठीक हे भाई। हाँ, से मालिक के दया, अउ बागेश्वर बर नरियर दे हे अभी। हाँ, अभी दिल्ली आबे पद यात्रा में कथे, मोरे पद यात्रा चलत हे महाराज, मैं नरियर ले डारे हूँ, गड़बड़ हो जाए। कथा त बोलना हे मोला, अइसे कहेंव त, ले ते जब भी समय मिले तोला, ते बागेश्वर में आबे, मैं रहा चाहे मत रहा, बागेश्वर में तोर कथा होही, वो नरियर ला दे दे। हाँ, समय मिलही ते दिन जाबो जी, उहाँ धमकाबो। अउ हमरे छत्तीसगढ़ में थोरे बोलही, ऊंचो हो मन जाके बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं काशी गेंव तिहाँ, अब मोला भजन करे के मौका मिल गे। उद्दे काशी में जइसे रेलवे स्टेशन में उतरबे ना, जेमन गे हो तेमन जानत हो, अउ जइसे उतरबे त उंकर हनुमान जी के मंदिर हे, बड़े जान पीपर के रुख, अउ हनुमान जी के मंदिर। 7 बजे उतरेन गा ट्रेन ले, जइसे उतरेन अउ आरती चलत रहा हनुमान जी के, उही कर बेग ल मढ़ाएन, अउ आरती में शामिल हो गे। अउ पुजारी आरती ल धर के निकलिस काशी में, देखिस ते चोवा चंदा, कहाँ से आए हो? अब छत्तीसगढ़ ले आएन महाराज, भजन कीर्तन जानते? लान ना, हमर तो ठेका हे के। बोल बम के समय रहे गा, हमर छत्तीसगढ़ के जादा जाथे। कोनो रेलवे स्टेशन में उतरे रहे उद्दे, कोनो मन ह जल चढ़ा के सुते रहे, ट्रेन के इंतजार करत हे, अइसे सब रहे। अउ गायन गा त हमर छत्तीसगढ़ी गाना अलग हे, भजन कीर्तन ओती का अलग हे। यूपी के हे ते एक ससु बजाथे, पेटी फूटे ढोलक फूटे वाला। अउ हमर चलिस गा, हे नी? अउ जइसे उतरे हम मोला भजन कीर्तन करे के मौका मिल गे बनारस के बाद। त कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। ओ बागंबर वाले। ओ बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। सब के रहा ते मन हा सुनिन गा रे, ये तो हमरे डहर सही लागथे जी। ये का नाम? पार्वती मैया जी, हाँ, सरईपाली से। जी, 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 बिल्कुल, हाँ, हाँ। अभी 19 अप्रैल से 23 अप्रैल तक एकर यहाँ पूजा हे, राधे श्याम मंदिर। हाँ, राधे श्याम जी के मंदिर स्थापना हे, अउ उही में एको दिन बलात हे। मोर भागवत चलत रही रायपुर अमलेसर में 23 तारीख तक। हाँ, बीच में एको दिन समय बनाबो, मालिक के दया होही, बलाही। जी, जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो एमन सरईपाली से आए, निमंत्रण दे बर आए। राधा कृष्ण के मंदिर बनत हे 19 अप्रैल से अउ 23 अप्रैल तक पूजा स्थापना रही। तो बीच में एको दिन, हाँ, तो हमर महादेव घाट अमलेसर में, हाँ, तहू मन ला नेवता देथे भाई, मुँह चलनी ही। तुमन तो मोला बलाए, मोला देत मतलब तुमन ला देत, सब ला जाना हे सरईपाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हमन ह महादेव घाट में भागवत कथा रही, चलत रही। हाँ, मालिक के दया, छत्तीसगढ़ में ही अब दूसरा प्रांत में झलोक जात। अभी तो महाराष्ट्र रामलला की स्थापना होइस नहीं अयोध्यापुरी में 22 जनवरी के, तब भागवत कथा चलत रहिस मोर महाराष्ट्र में। उही दिन राम जन्म अउ कृष्ण जन्म के कथा वहाँ बोले रहे, मोरो बर इतिहास बन गे। अभी शिव पुराण अउ बोले हन, 1 जनवरी से 7 जनवरी तक, अउ ओकर बाद फिर बागेश्वर उच्च मंच में महाराज जी बोलिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी अगले साल महाराष्ट्र, मध्य प्रदेश फिर जाना हे, अउ उड़ीसा जाते रहत हन। हमर मौसी दई गाँव हे उड़ीसा, हे ही नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मालिक के दया, आत रथे सब भगत मन कथा श्रवण करे बर, तो सरईपाली से आए हे। अउ बड़ा धन्यवाद। अउ 20 साल सर्विस में ओकर पिताजी हमर छुरा में रहिन हे, ओ समय हमन पढ़त रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती अउ ज्यादा घनिष्ठता आज बताइन हे, त हमन ला खुशी होइस। त अब पटवारी बन गे हों किहिस मैडम, हे नहीं? अउ नोनी हे, हाँ, पटवारी बन गे हों का कथे, बने बनत। तीनों बहिनी बन गे हन पटवारी कथे, बने हे। सब्बो डहर के नक्शा खसरा ल तुही नाप देत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो उनकर ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ओ बोर म वाला मन उठिन गा, ये तो हमर डहर तो नहीं लागथे भैया, आके देखथे, या, ये तो कुड़ेरा वाला हे जी। ओ, कते 1000, कते 500, कते 200, बहुत पैसा होगे पेटी भार। ओ बाम्हन केहे रहिस तेकर टेटरा निकल गे आँखी डहर ले। ये बबा मैं काला एला दे पारे हों कही। ता एक भजन गायन तहन अब हो गया है, अउ लोग हैं कि हाँ, सब्बो पैसा ल धरे ना, चलते चले। जय विश्वनाथ महाराज, मोर ट्रेन के आती जाती के ल दे दे कही। मैं कांसी में गे हों तिहाँ, हे नहीं, उतरते साथ दर्शन नहीं कर रहे हों, वह एक पेटी पैसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया हे, चलत रथे। ता, अउ जिहाँ जाथो तिहाँ कृपा से भाई ओकर। कोई भी ज्योतिर्लिंग में गे हो ना, त उहाँ लाखों करोड़ों रही महाराज तोर भगत, लेकिन महूँ ल चीन लेबे, अब बिल्कुल ये माथा टेके, ते कांसी में जा ना, अइसे पानी रुकोत रबे, आधा रुकोबे, सट के तीर देथे पुलिस वाला, आधा पानी बाँचे, तोर घर में रुकोबे, तमाशा करत हस। उसने जे कोनो जगह जाते तीर्थ स्थान, लेकिन मोर वो विशेष कृपा भाई शिव जी के, वो मैं बिल्कुल पूजा करे हों, ये माथा टेके, अउ माला जाप करे हों, एक माला, हव, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, जहाँ भी गे हों तिहाँ, देवी मन के घलोक गे हों तिहाँ, कइसे? हव, दंतेश्वरी माता, हमर छत्तीसगढ़ में शक्तिपीठ एके ठन हे। हव, माता सती के दंत गिरिस ते दंतेश्वरी, उहाँ कोई प्रवेश नहीं करे, लेकिन जगदलपुर में कथा रहिस हे, अउ उहाँ राजा मन सन गे हों मैं, अउ जइसे गे हों तो राजा नहीं खुश रहे तिहाँ, कोन जनी वो पुजारी के मन का हो गे ते, आइए, अइसे किहिस गा, मैं कथों बने कहाथे दादा, वो भीतरी में खुश रहे मैं, उहाँ कोई नहीं जाए तिहाँ। वो पंडित देवता हार दिस दसमत के फूल, ले आपे पहिराव कथे, मोर सौभाग्य हे, आज मोर जीवन सफल हो गे, लछिये लत मिलत हे। अउ पहिराएंव, अउ ओकर फूल चढ़े रहिस, तेला मोला पहिरा दिस। वो फूल ल धर के घर में लानेंव, गंगा जल में बोर देंव, सबके मुड़ी में थोप देंव, जा, कहीं होही त भाग जाए रे कही। ता मैं जाथों देवी देवता करनी, कहीं धरी चलेथों मैं, जा। एक ठन फूल ल धर, ओकरे बर तो आए। नागेश्वर ज्योतिर्लिंग में गेंव, नागेश्वर में तो उहाँ चांदी चांदी के सांप चढ़े रथे। एक ठन सांप ल टप ले धरे, चल, हमर घर रबे इहाँ तब बड़ा कन हे गा। तेह का करबे? ओला धर के ना ले, पुजारी कथे, "लेगहू, हम लेगेच बर तो आए हन गा।" अइसे कहे, हव, जबरदस्ती अइसे, अउ दूसरा मन मत धर लू भाई, गड़बड़ हो जाए। अब वो पुजारी हमन ला जानत हे, बात अलग हे। अउ चल गा, अइसे कहे, वो धर के ना ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में जात हो ना, अउ नहीं तो ओकर चरण कमल के एक ठन फूल ला राख ले। तब तो सब ला आशीर्वाद प्राप्त होही। ते गे हस, ते त माथा टेकबे, लेकिन घर के मन कम से कम फूल ला गंगा जल में छींट, अउ सब ला पिया दे, छींट दे, घर भर छिड़काव कर दे, ओमे भगवान के चरणामृत के पुण्य प्राप्ति हो जाथे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाने बूझे सज्जन माता मन होय, पिता मन होय, वो काम ला करी देथे। तो धर्म काम होथे, उहाँ कुछ न कुछ प्राप्ति होही हमला, तब तो अतका बड़ कथा होथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उही महाराज दशरथ, मनु महाराज के अवतार, अउ कौशल्या हा शतरूपा, अउ अयोध्यापुरी में भगवान विष्णु जी अवतार लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के रूप में, अब बानर तोर सहायता करही ती उही हा शंकर जी महाराज हनुमान जी के रूप में अंजनी माता गर्भ से जन्म लीन। तग, है नी? शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये सुंदर उही राम जी के अवतार विष्णु जी महाराज अउ शंकर जी स्वयं हनुमान जी बन के अवतरण होइसे, जेकर चारों जुग में नाम हे, है नी? चारों जुग परताप तुम्हारा, है परसिध जगत उजियारा। अउ जेकर राम कथा होथे, भगवान के कथा प्रसारण होथे, ओकर पहिली श्रोता हनुमान जी महाराज हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी 3 दिन बर ठेका ले हे वो, दूसरा गांव पानी गिरिस, इहाँ नी गिरिस, वो गदा ल टांग दे, उधर जा। अंते गिरबे, अभी कथा होना हे कहे। तो मालिक सहारा करइया हे, त फेर हमन भजन करे बर का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो प्रथम श्रोता हनुमान जी महाराज, अब उही रक्षा करइया हे, ते राम के नाम ला लेके देख, हनुमान जी तोर साथ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। ये तब भाई चारों जुग में ओकर नाम प्रताप फैल गे। केवल काबर? केवल राम के नाम लिख दे करे सेती। त राम के नाम हा राम से ज्यादा बड़े, राम से बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी के आयोजन हे, राम के कथा हे, अउ राम ला, अउ सब ला भजना हे, कहि कतका बड़ा आयोजन करे हे हमर गांव के सियान, है नी? अउ प्रथम दिवस, हमन ह वहाँ कथा से आए हन, 3 दिन ले उधार ले, तो दिन में नी पहुंच सकबो भैया, शाम तक पहुंचबो। त आज राते खोइसे, अब काली ले, हाँ, 12-1:30 बजे भात दमोरबो, आबो 2 बजे। अउ सबो झन रेडी रहू काली बर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कल जाबो हमन हा, हाँ, विश्वामित्र यज्ञ के रक्षा अउ सुंदर पुष्प वाटिका, है नी, धनुष भंग के कथा में कल गोता लगाना हे अउ सब तैयारी करके आहू काली सीता स्वयंवर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।